जोहार, मैं ईश्वर कुमार सारंगी, व्याख्याता, मारवाड़ी कॉलेज, रांची, इंटरमीडिएट, कला संकाय, जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा नागपुरी। आज हमरे क्लास 12वीं कर इलेक्टिव कोर्स में झांझर मुही कहानी कर बारे पढ़ब। झांझर मुही नागपुरी कहानी कर लेखक तीन कौड़ी साहू जी हेकाएं। लेखक कर ई कहानी मुद कहानी हेके। लेखक तीन कौड़ी साहू नागपुरी भाषा कर प्रति बहुत प्रेम और लगाव है। ई कहानी पूरा अंधविश्वास ऊपरे आधारित है। लेखक गांव कर परिवेश कर वर्णन कर रहे हैं। झांझर मुही कहानी एगो अबला और विधवा जनाना कर ऊपरे आधारित है। गांव में एखन भी विधवा जनाना और बूढ़ा बुढ़िया मन के जीना मुश्किल हो जाएला। गांव में एखन भी अंधविश्वास भरल है। आगे लेखक हमरे के बताए ना कि रोज तेर आइजो बिहाने उठ के मुंह धोए ले घर कर बाहरे कर बरांडा में डहर किनारे बैठल रही। एगो हाथ में मंजन और दोसर हाथ में अंगुरी से दांत के रगड़त रही। ओहे बेरा मुड़ उठाए के पक्का सड़क बटे नजर घुराली तो देखली झांझर मुही आवत है। लेखक आगे कहे ना कि हमर नजर उकर मुंह ऊपरे पड़ गेलक। हम झट से नजर घुराए के दांत के रगड़े लागली और सोचे लागली कि आज बिहाने बिहान झांझर मुही के मुंह देखली, अब का होई। हमर घर ढुकले झटपट उठे लागली। गांव घर में एखन भी शक और अंधविश्वास में जकड़ल है। इतने में झांझर मुही और कहलक, झांझर मुही हमर सामने आय के खड़ा होलक और कहलक, सुनू, हम रोज रौरे ठिन आय रही। हम घबराई गेली और दांत रगड़े लागली। हम पानी लाने जाती। झांझर मुही फटाक से कहलक, रावरे लोटा तो पानी से भरल है। हमके देख के रावरे भीतरे ढुकत ही। झांझर मुही अपन तकदीर के कोसते हुए कहेला कि हमर तकदीरे खराब है। गांव मन में एखन भी विधवा और अबला जनाना मन के केव मुंह नी देखे खोजे ना। रौरे तो पढ़ल लिखल आदमी है, ठीक है, रौरे हमर मुंह खराब है तो मत देखू, मुदा मोर दुख तकलीफ के सुनू। इतना सुन के हमर बुद्धि हेराय गेलक। हम कहली, का बात है कह। आगे लेखक झांझर मुही कर दुख कर वर्णन करते हुए कहे ना कि झांझर मुही सिसकते हुए कांदते हुए। कहलक। गांव कर आदमी मन कहत हैं कि हमके गांव छोड़ के जाइक होवी, नहीं गेले हमके टोला कर आदमी मोराए देवें। एक बटे गांव कर परिवेश में पढ़ल लिखल और दोसर बटे अशिक्षित, अंधविश्वास से भरल गांव में एखन भी अबला जनाना और विधवा जनाना मन के डाइन बिसाई कर रूप में देखाना। आगे लेखक कहे ना, ये तो बहुत खराब बात है, गांव छोड़ाना और माइल के मोराना दुयो काम कानून कर नजर में बहुत गलत है। झांझर मुही इतना सुनते हैं कांदे लगलक और कहलक, अचरज कर बेटा काइल गच से गिर गलक। मनसुख कर कहना है कि गच चढ़े से पहले हमर मुंह देख रहे, सेहले गच से गिरलक। मुदा गांव मन में एखन अंधविश्वास से एक दूसर के शक कर नजर में देखाना। गांव कर आदमी मन कहत हैं कि हम डाइन ही, यह बात के फरियाले पंचायत बुलाती, रहो जल्दी आओ हम जाती। लेखक अपन रोज बिहान कर जे काम रहे से के निमराय न। ठीक है, हम आवब कहली और मुंह धोए लागली। इतने में उनके भी अंधविश्वास कर शक कर बात सामने अलग। घर से आवाज सुनालक कि गाय गिर गेलक। जे शंका रहे शंका कर समाधान हो गेलक। लेखक पढ़ल लिखल होते हुए झांझर मुही कर मुंह देखते आफत हो गेलक। अकबकाय के उठली और जाय लागली तो दूरा कर चौकट से मुड़ उतरे लाग गेलक। मुड़ के हाथ से रगड़ाते घर ढुकली तो गाय गुहार में गिरल है और छटपटात है। गाय कर बच्चादानी बाहरे निकलल है, मुदा बच्चा देवे कर समय कुछ बाकी रहे। आगे लेखक पारिवारिक हालत कर वर्णन करायना। गाय कर हालत के देख के अकबकाय गेलै। गाय कर इलाज केकर से बेस होगी, गांव कर देहाती जड़ी बूटी दवाई देवे वाला से या ब्लॉक कर डॉक्टर से। गांव कर जीता गाय गोरू कर इलाज करेला। गांव मन में जीता कर अलावे एक दुई जन हैं से गाय गोरू कर इलाज कराना। गांव कर परिवेश में जड़ी बूटी दवाई में आदमी या गाय गोरू सब ठीक हो जाता है। मुदा वर्तमान समय में सोप के अंग्रेजी दवाई से ही ठीक हो ना। अजीत से पूछली तो कहलक, मवेशी डॉक्टर कर फेरा में मत रहो, जाओ और जीता के बुलाए लानू। हमरो गाय के पौर साल यह बीमारी हो जाए रहे। जीता जे गांव कर डॉक्टर है से चुटकी बजाते ठीक कर देलक। बस उके 2 बोतल कर दाम चाहिए। सरकारी डॉक्टर हबे तो 50-100 से कम नहीं लेवे। सरकार बटले तो उनके तलब मिलबे करेला, मुदा रौरे के फीस देवेक होवी। एखन कर जे वर्तमान परिवेश है सेकर में एक झनक दोष नखे। जहाँ जाओ ऊपरी पैसा नी देले काम नी चलेला। आगे लेखक गांव कर अजीज के पूछे ना, जीता वैद्य गाय कर ई बीमारी कर इलाज कैसे करी? अजीज कहलक, बहुत मामूली उपाय है। पोरा कर एक ठो बेंडो जेके पीढ़ा तेर बनाए के भीतरे डाल देवी, जेकर से बच्चादानी बाहरे नी आवे पारी। सुन के हमर रोआ खड़ा हो गेलक। हम कहली, ठीक है, हम सोचत ही। अजीज मुंह के बिजगाते चल गेलक। हम सोचे लागली, जीता कर जड़ी बूटी इलाज और दोसर बटे सरकारी मवेशी डॉक्टर कर महंगा इलाज। सेहे बेरा एक ठो कहावत याद हो गेलक। गाय बढ़िया किस्म कर दुधारू रहे। दुयो सांझ में 8-10 लीटर दूध देवेल। घर परिवार कर आदमी सलाह देलें, डॉक्टर के बुलाना अच्छा है। आगे लेखक अंधविश्वास से ऊपरे उठ के सोचलें और कपड़ा बदल के और साइकिल से डॉक्टर ठिन जाए लागल। अचके याद होलक झांझर मुही। याद होना रहे कि हमर धोती साइकिल कर पैडिल में बाझ गेलक और हम गिर गेली। एक दुई जन कूद के आलें और हमके उठालें। एक जन पूछलक, कहीं चोट नहीं लागलक? लेखक आगे लजाते शर्माते धूर से के झाड़ते कहलें, धोती बाज रहे, साइकिल चढ़ के झटपट चल देली। फिर मन में शक होवे लागल, आज दिन कैसे बीती। सोचते सोचते डॉक्टर कर घर पहुंच गेली और डॉक्टर साहेब मुस्काते सलाम कर जवाब देना और पूछना, कैसे आली, घबराल बुझा थी। छात्र मने हमरे ही कहानी कर दूसर भाग के अगला क्लास में पढ़ब। धन्यवाद।